सिर गर गेलो। नारी आ रानी माँ नहीं एलो। नहीं एलो। नारी के आ जय नौरी जल में जो रानी माँ के पर में छीट दी है। उठ जता। आ ए या श्रोता भगवान भैया हो ये जल में से कौन पावर छो भैया? ऐ जल में 12 बरस के कमा लिए, जो जो जल तू छीट दी है के नौरी जल्दी से जो जो बहन के ऊपर में ये जल के छीट दी है के हम जन्म भूमि स्थान के जेबे। ठीक आगे जालाती के आ जाई है गे दुलारिया, ये जे जई है रानी माई राजा नगरी। एगे एकरा दही त रानी कनी माँ गे, तोरा नहि उठबै छी। हाँ। तू नहि उठै छी। नहीं गे। हम नहि उठबै छियौ तोरा, मंतर मारै छियौ। कथी के गे? हे गे सलखीदा, तू की दली दे पगे? हे गे रानी माँ। हाँ। हे डन सिंह के एलो ये। एगे तू मंतर जाने छी? तोरा खाइ नहि देबौ। एगे अब दे हल्लुक लागे छ। हाँ गे, एगे कतऽ छै भैया गे? जल्दी से चल। हाँ के जल्दी से चली है नाना की भैया नाचा के दुलारिया, जय हो दुलारी के भैया के पास नजदीक। झूमिए में भैया के आहो भारी ते करो दिया हो आहो बाहिनी ओ प्रेम के लगा ए हो भैया जी माफ करी होती हो सबत हो कला खतिया हम बाही सहोदरी के भई भैया जी। आहो भैया बहुत बड़ा भूल कर लिया भैया भैया हो ए भैया आहो भैया हो ये होता हो कुशाल हो भाभी का नहीं पता अभी भाई हे हो गोपी हो पूरे नगर में हे हो भैया रे। भैया आह बहिन भैया ये कुशल तू भाभी के नहीं कही हो भैया बहिन नहीं तो भैया हो हाँ भैया तू जे कहै छी हमरा से गलती भेलै तोरा से कोन गलती कोनो गलती तोरा से नहि भैया भेलै। बहुत बड़ा अपराध करना चाहिए भैया तोरा साथ हम भैया भैया सब चीज के भूल जाओ बाबू ए बहिन भैया तोहर बहिन सब गलती माफ कर दिलिए बहिन हे भैया आ, भैया सब बात के भूल जाओ भैया भूल गेलिए बहिन भूल गेलिए तब तोरा हे हो कर लियौ भो जनमान भैया जी बाहिनी ये तू वरिया पकारियौ कर ले मैयौ आजू यमीन भो भोजाना। बहिन हाँ भैया भोजन तोरा दरवाजा पर नहीं करबो बहिन नहीं भैया ये नहीं बोला भैया हे हो ए जुबे हाँ माना तू भैया जी हमरा के बनिए तू जइहा रही हो भैया हो पप्पा हो बेटा नागार। बहिन भैया आय भर रह जा भैया बहिन तोरा दरवाजा पर नहीं भोजन करबो नहीं तोहर मेहमान हेबे भैया एना नहीं बोलो भैया किया पौपीपुर नगरी में अम्मा माय और अबला नारी आशा हिया बहते बहिन नहीं भैया आय तू रात भर ठहर जाओ भैया बहिन तोरा दरवाजा पर मेहमान नहीं होबो आ तू बहिन कहै छी भोजन कए ले। भैया तू बात मान लो यार बहिन कथी ले बिसरल शोक के याद पर रहल ये बहिन भैया बहिन कथी ले बिसरल सो गया हाथ पार रहलो ये। भैया तोरा कहै छ सब चीज भूल जाहो तू की बोले छ भैया बहिन तू अखनी कहै छी चल भैया भोजन कए ले गे बहिन विपत्ति बेर में तोरा द्वार पर एलियो। हे हो भैया, नहीं बोल हो ई बात भैया। हे हो, हे हो भाई, भैया जी, हे हो जानियो ना पैली हो बाबा धामा हो के। हे हो माती या घूमै कई, हे हो भैया जी। ए बहिन। हाँ भैया, हे हो भैया, आ, ई बाबा धर्मराज रूप बदल के भैया मति खराब क्या दिल के हमर भैया। तस भैया तोरा हम मान हिलाज नहीं कर लिया भैया। एहन बात नहीं बोलो भैया। बहिन, कहलकै ये जे दुख होइ छै वएह बोलल जाइ छै, सुख नहि बोलल जाइ छै। भैया। बहिन, विपत्ति बेर में बहिन तोरा दरवाजा पर एलियो, तोरा कन रहै ले नहि एलियो रे बहिन। एक बेर तोहरे भेंट करे भैया, खातिर बहिन तोरा नहीं बोलो भैया ई बात तो भैया। ए हो, नहीं बोलो ई बात भैजी भैया। हे हो, केनु लिखे जे एते दिन आयल हो भैया। भैया, सनेश दे के जाहो बहन के। बहिन गे सोहधरी। हाँ भैया। तू कलनी के सनेश मांग रहले है बहिन गए। हाँ भैया। ए धरती मैया माँ आ, तोरा विपत्ति बेर में जे माँ संदेश दलिए रे आए, तू संदेश हमरा लौटा दहो, लौटा दियो बहिन। हाँ भैया। बहिन लही लही गए, बहिन संदेश तू लाल है बहिन। भैया, की तू करे छो भैया? हे हो भाई, भैया जी, हे हो बिसरा न सोग भैया, याद तहु हो करचा। अब यादू वही के दिनवा। हाँ भैया। संदेश ला ले बहिन। भैया हे भैया, तू नहीं याद पर हो सबके भैया। बहिन संदेश ला ले, आप तोरा दरवाजा पर नहीं बिलमबो बहिन। नहीं भैया, आ भर रह जाओ भैया, आए मेजबान बन जाओ भैया। ए गे सोहदरी। हाँ भैया। आज तू कहै छी मेहमान बन जा बहिन, बिनती बेर में लियो रहे गे बहिन, तू घोड़ा घोड़सार में बिछावन दिले। भैया हे हो। ए गे बहिन, भोजन में खप्पा में सतुआ, पूछी में पानी दिले रहे आ बहिन। भैया, तोरा कहै छो बार बार भैया, ई बात नहीं बोलहो। बहिन, कनियो टा ए भैया पर माया नहीं लागलो कि एक मुट्ठी नौरी के हाथ से सावे मंगा दिले जे डोर बांध के फटक बांध दिले। नहीं भैया। बहिन। भैया हे हो। बहिन, आय तू कहै छी हमर मेहमान बन जाओ बहिन, आय तोहर मेहमान हम नहीं होइबो। भैया। आ, आए भर रह जा भैया। बहिन, मोपीपुर नगरी में यमा माया वाला नारी असहिया बहता। ठीक छे बहिन, हम जन्मभूमि स्थान के जा रहलियो बहिन। भैया। आ, ए पंपापुर में जे भेल ने भैया। आ, भैया, भाभी के नहीं कहियो। अच्छा, नहीं कहो बहिन। हे हो जीवाना उला नमा हो जय माता करा कहतई। ये होते हो समाधिया तू माता जी कनका कहिगा। हे हो गोपी हो पुणे नगर में हे हो भैया जी। ठीक छे बहिन, कोनो समाद हम पोपीपुर नगरी में नहीं बोलबै बहिन। ठीक छे बहिन, अब जन्मभूमि स्थान पोपीपुर नगरी जा रहलियो बहिन। भैया। आ, आय तू हमारा अनुप मेहमान भाज हो भैया। नहीं नहीं बहिन, मेहमान नहीं बो आय दैला कइये। ए बाबूजी, या या दैला कइये बाटिया। ए यो। माँ ऐसे माँ ये हो लीलाधारी धर्मराज बाबा हे हो। बोला बोला आप की कमी रहला? अब नहीं जाए वाला छियै जन्मभूमि स्थान के। आप बोला तपसी, आप तोरा की कमी रहला? एक कौन ए ऐसे हो तपसी, आ, केनली बंसल के ई अचमितपुर और पोपीपुर के सीमान पर आ, तू जे कहला हम तोरा सब पूरा करने गेलिया। अब की कमी रहला तू बोला ना। अब कमी रहली है। हाँ बोला। यही सीमान पर हमारा जोगी के रूप बना दियो आ जोगी के रूप से हम मोतीपुर नगरी जेबै। ई त वन स्वर समाज बाबा के देखबै आ मामा वाला नारी के देखबै। ई जोगिया के भेष भए के जेबो? आ सरकार, जोगी के रूप में जेबै। ए हो लीलाधारी, पोपीपुर नगरी में कोई त वन स्वर समाज बाबा नहीं आ मामा हमरा नहीं चिन्ह। कोई न चिन्ह? एक अवला नारी टा चिन्ह। ए ए हो तपसी, आ, तू जे कहला हम तोहर बात एको गो नहीं काटलू। आ, सब तोरा पूरा हम करने एलू। तू जोगी के भेष तू धरबो? आ सरकार, जोगी के रूप में ही त मन सोर समाज बाबा के देखबै, अम्मा माय के देखबै, धर्म के गहबर के देखबै, अशोका वृक्ष के देखबै। ए लीलाधारी, और पोतीपुर नगरी में कोई चिन्ह है न, एक अवला नारी का चिन्ह है। ठीक छै, चला तू पोपीपुर। आय जालाती ए यौसीना। ये ये जोगी के रूप बनाइए देवयो। जोगी के रूप हो बनाइए देबै हो। ये हो गोपी हो तुलसी ये जोगी के रूप बनाइए देबै। ये पोपीपुर नगर के भेजे देबै। ये पोपीपुर नगर के भेजिए देबै। ये जोगी के रूप बनाइए देवय, भसम के झोली लटकाइए देवय, सरगी सीतार देवय। जोगी के रूप बनाइए देवय, गोपी के माता धराइए देवय। श्रोता बंधु, आ देखियो अशोक बाबू, ये या देखियो ई धर्मराज बाबा भक्त ज्योति बाबा का जोगी के रूप बना देलकै, भसम के झोरी लटका देलकै, सरंगी सितार निरमा देलकै, कॉपी के बाट धरा देलकै। आयो। ये जोगी के रूप बनाइए देवयो। जोगी के रूप बनाइए देबै। हे माया के रचना रचिए देलकई। माया के रचना रचिए देलकै। हे जोगी रूप बनाइए देलकई। हे सितारा सारा की दइए देलकई। गोपी के दीवान सजलकई। बाबू सा हेलो, की आओ मास्टर? हाँ। खाली पीटे पात करबो कि और कुछो करना छै? आब की हेतै? आ 4 दिन से भोज भात भए रहल छै तऽ खाइ छौ तऽ नहि भेलै? खाली तोरा भोजे सुझै छै। तऽ तब कथी? ए ए, हो मास्टर। आ। तू जानै छ कि नहि, पोपीपुर में ज्योति पनियार के 12 बरस बीत गेलैया। की भेलै? 12 बीत गेलै तऽ? बीत गेलै तऽ कन्नी बन जे गेलै। मरलै कि बचलै, ओकर कोई ठेकान छै? तऽ नहि छै तऽ ओहिमे की करबह तऽ ओकरा? की करबै? की? ओकर माँ जे छै, अम्मा भैया, ओकरा सब कुछ कहना छै। चलो पोपीपुर। पोपीपुर? हाँ, पोपीपुर चलो। ठीके छै, चलू। ये तू घराला ये तू घरा ए बाबू साहब ए चल पयो समा मरमा। ए जय ज्योति बाबू के दुआ, जय दुआ बिट्टू। ए ए का हो? जय हो ठाकुर जी। ये धापा में ए ए आती दई हो बस है बाबा। ए ए भाभी हो तो सारा ए ए धाम ए ए धाम। ए ए सारा हो हो। जय हो, जय हो। ये धापा में ए झुमका हो कभी बुरा जय नगरी। ए झुमका छोटी बाबू के दुआ। बड़ा तू पीट रहल छियै। कुछो और हेतै कि खाली पिटबे करबै? ए हो।